जैसन आदमी रहेला उसने सामने वाला के भी सोचे के चाहिए कि हमरे लेखा इहो इंसान बा। तो हमहू सोचनी कि भाई सामने वाला अच्छा इंसान बा आ निमन गाना गा देनी भाई जो हमारा आवे वाला हमरा के पता कि सामने वाला उठा के गा दिया। अरे कि तहरा के केहू छुएला तो जरी जल जुआ। अरे हमारा खाती तू ही बड़ा राजा जी रुआ। कि तहरा के केहू छुएला तो जरी जल जुआ। जरी जल जुआ तहरा के केहू छुएला तो जरी जल जुआ। दुख तब होखेला जब केहू अपन होखे। जब हम कहिए देनी कि जा तू राज होगा, राज भोगा माने तू जा। अब तारा से हमारा मतलब नहीं कि तब तू कहियो जा। तारा के केहू छुए चाहे तारा के केहू कुछ करे हमारा का फर्क पड़े वाला बा। अरे तुम तो के बात हो वादा करके भूल जाते हो। तुम तो के बात हो वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम जो सनम ऐसे करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसे करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ कितना आदमी धीरे धीरे चलत रहे गुमान में रहेला। बाकी देखिए गुमान में रहे के ना चाहिए का भाई। रूसल मनावल 4 दिन ही ठीक लागेला। अब 1 हफ्ता महीना हो जाए तो समझी कि एजा कुछ दिक्कत बा। अरे तुम तो के बाज हो वादा करके भूल जाते हो। तुम तो के बाज हो वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम जो सनम ऐसे करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसे करोगे, हम जो उठ जाएंगे तो हाथ मरोगे। आहा बड़ी चालाक हो मुस्कुरा के दिल
क्वालिटी कह जाए क्वालिटी क्वालिटी खूब ही सभी लोग आशीर्वाद देके कहता हमारा भौजी के हमहू कहता अरे शिव जी के पूजन की विंध्याचल धाम गइलो एकरा आशीर्वाद से होरी लवैसे पइलो कौन ऐसा देवी देवता के वो ऊपर नजर पड़ल के इतना सुंदर होरी लवा भइला अरे शिव जी के पूजन की विंध्याचल धाम गइलो और आज बताओ तो हमारा बड़ा खुशी होता हमारे को भाई बनारस में रहेला हम तो सोचनी ना कि अपन जन्मदिन में पार्टी उर्टी करब वो भाई इतना माने ले कहले कि दीदी रवा बनारस साहिब रवा खातिर हमनी के और हमनी के पूरा परिवार रवा सबके गीत सुनेला अब देखिए माने वाला के भी नजरिया होखेला ना तो भाई गाय वाला के कमी बा इंडस्ट्री में लेकिन आदमी के सबके नजरिए में माने के तरीका बा खाली एगो गीत से खाली जन माई के भजन बा वही से और आज जन्मदिन में विंध्याचल माई के हमरो दर्शन भइल आज भोरे भोरे तय खातिर हम भाई के बहुत बहुत शुक्रगुजार बानी काहे कि हम जा ना सकनी है काहे कि कार्यक्रम रहे आज पटना में तो भाई हमरा के वीडियो कॉल पे दर्शन करा देले हैं अरे शिव जी के पूजन की विंध्याचल धाम गइलो केकरा आशीर्वाद से होरी लवैसन पइलो केकरा आशीर्वाद से होरी लवैसन मुहे अंगुरी चुसाना बिछवने पमुतना जियते रो ही हसना जियते रो भौजी तोर दूध पियाना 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 जियते रो दिल दे दिया इस पागल दीवाने को और देखिए जैसे कि थोड़ा देर पहले हम बताइए हमारो आशीर्वाद है बाबा बुआ के एसपी कलेक्टर बनी है बबुआ डीएम हो एसपी कलेक्टर बनी है बबुआ डीएम हो ये ना हमनी के आशीर्वाद बा अरे बाटे आशीर्वाद से ऊपर बनी है पीएम हो हमनी के तब कुछ समय बचल बा लेकिन आए वाला भविष्य तो बबुए लोग बा हाँ कुछ समय आजकल समय इतना जल्दी चल जाता है कि 40 साल 45 साल बाद आदमी बूढ़ा जाता तो समय भाई कमे न बा काहे के बा अरे एसपी कलेक्टर बनी है बबुआ डीएम हो बाटे आशीर्वाद से ऊपर बनी है पीएम हो आ देखी एगो चीज हमरा बड़ा ही अच्छा लगा काहे कि ये सब चीज के व्यवस्था बा खाए पिए सब चीज के आ साथ में वॉशरूम के भी व्यवस्था बा ऐसे हमने के गांव देहात में जाइला जैसे शिकायत नहीं कर हकीकत बात बताओ तनी तो जहां भी कार्यक्रम होखेला त खाए पिए के व्यवस्था रहेला लेकिन एकरे व्यवस्था ना रहेला कोई बात आदमी मंच के पीछे जाला हमनी के ना जेंट्स लोग व्यवस्था होता माई की पास हमनी के स्थिति नहीं खे आई काहे के बा चुटुर चुटुर चटाना ही हसना जियते रो चुटुर चुटुर चटाना ही हसना जियते रो अरे जियते रो भौजी तोर दूध पियाना जियते रो
ना ना आजकल लेकिन के फेरा से सभी कोई डेरा देखत नहीं खा क्या बात है, क्या बात है। चलिए एक और मैं चाहूंगी इनके प्यारे से झूमते हुए सॉन्ग के लिए एक बार जोरदार तालियां हो जाए इधर जितने भी यहाँ पे मेंबर हैं। और काफी टाइम से ये हमारे